तो संगवारी हो, हमर पतंग में काकर नजर लग गे, नहीं पता, बेचारा हे। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। ओके। तो संगवारी हो, आज हमन उड़ाबो फिर से पतंग। तो ओ समय बना रहे तेन ह नहीं उड़े रहिस गाइस, अउ हमन नवा पतंग लेके लाए रहेन एक ठो, अउ उहू ह नहीं उड़े रहिस, लेकिन ओला अउ थोड़े से रिपेयर करके बनान, अउ आज ओला उड़ा के देखबो संगवारी हो। तो चलो फटाफट से उड़ाथन पतंग। अभी मजा आएगा ना भिड़ू। नागिन निघाली, मुन्ना डोळायला लागला, नागिन निघाली। तो संगवारी हो, यही दे मोर पतंग ह तैयार हो गे हे, अउ मोर भाई तको आथे, तहन एला उड़ाबो। तो चलो फटाफट से चलथन छत में। चलो। तो संगवारी हो, ए दे मोर भाई तको आ गे हे, अउ महू आ गे हूँ छत में, ए दे पतंग ल धर के। तो संगवारी हो, ओ दिन नहीं उड़े के मेन कारण रहिस हे, हमन ओमे ए दे ऐसे लंबा वाले पूछी नहीं लगा रहेन एक ठो में, नवा पतंग ले रहेन तेन में, अउ पतंग में अउ कोनो कोनो जगह सुधार करना रहिस, तहू ल नहीं कर रहेन, ओकरे सेती पतंग ह नहीं उड़त रहिस हे। त अउ आज ए दे पतंग ह तैयार हो गे मस्त, अउ ए दे अब्बड़ कन रस्सी तको लमे, का बोलथे ला? ओहो, ये साला सही टाइम पे मैं नाम भूल जाता हूँ। मांझा, मांझा तको लपेट डरे हन। तो चलो एला फटाफट से कोशिश करथन उड़ाए के। तो संगवारी हो, पतंग ह थोड़े से नखरा करत रहिस हे, त ओ दे रिंकू भाई ह ओकर थोड़े से रिपेयरिंग कर डरिस, करत रहिस थोड़ी देर पहले, अब कर डरिस। अब फेर ओला उड़ाए के कोशिश किया जाए। तो संगवारी हो, आखिरकार हमर पतंग ह उड़ गे हे। दे रिंकू भाई मस्त रिपेयर करिस पतंग ल, तहन उड़ गे पतंग। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। कहाँ गिस? वही दे। तो संगवारी हो, हमर पतंग ह मस्त ऊपर उड़ गे रहिस, लेकिन मोर ध्यान वीडियो बनाई में रहिस, ओकरे सेती फेर नीचे आ गे दे। त चलो एक बार फिर से उड़ाए के कोशिश करथन एला। तो संगवारी हो, हमर पतंग ल काकर नजर लग गे, नहीं पता, बेचारा हे दे फेर गिर गे, अउ गिर के ओकर पूछी ह टूट गे रहिस, त ओला फेर रिंकू भाई ह रिपेयर करत हे, ओकर बाद फिर से उड़ाए के कोशिश करबो। तो संगवारी हो, हमर पतंग ह ए दे बेचारा बिना पूछी के हो गे। ए बाबा, ए बाबा रे बाबा रे बाबा। तो एमे फिर से पूछी लगाया जा रहा है, मतलब रिपेयरिंग का काम चालू है। तो चलो फटाफट से करते हैं इसको रिपेयर। तो संगवारी हो, हमर पतंग ह एक बार फिर से रिपेयर हो गे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अउ वही दे रिंकू भाई उड़ावत हे। कहाँ गिस, दिखत नहीं। हाँ, वही दे रिंकू भाई, वो पतंग दुनों वही में रहे एक साथ, वही दे ऊपर में। तो संगवारी हो, हमर पतंग एकदम मस्त उड़त हे, वही दे रिंकू भाई ह उड़ात हे, एकदम मस्त ऊपर ऊपर जात हे संगवारी हो। वहाँ दे चल दिस, वही दे कहाँ गिस, दिखत तो को नहीं है संगवारी हो, एकदम मस्त उड़त संगवारी हो। संगवारी हो, हमर सिर्फ मांझा बस मिलिस संगवारी हो, अउ पतंग ह कहाँ गिस? पेड़, कोन वाले पेड़? यही वाले ना? अभी खंभा वाला, खंभा वाला। ए दे वाले पेड़ में संगवारी हो, हमर पतंग ह फंस गे। अउ हमन ओला खींचत रहेन, तो सिर्फ मांझा मिलिस हमन ला, पतंग पूरा टूट गे। ए बाबा, ए बाबा रे, बाबा रे बाबा, अरे देवा, देवा, देवा। अउ उही मेर हे, अगर हवा चलही गिरही त देखबो, अगर मिल जही त मिल जही अस्थि वस्थि अंतिम संस्कार करे बर, लेकिन मोला लगत हे नहीं मिले पतंग। अउ पानी गिरत रहिस त भीग गे रहिस, ओकर सेती पतंग ह गिर गे। उड़ा हन ओकर वीडियो ल दिखाहूँ संगवारी हो। तो चलो अब थोड़े से जाथन घूमे बर। तो संगवारी हो, अभी हमन फेर घूमे बर आ गए इधर रेलवे लाइन में। ओ दे बाबा हे हमार, जे ला हे फेर अभी घुमाए बर हमन ला। ए दे तो बोल तो, बोल तो, बोल। काला बोलहूँ? हाँ, हाँ, मोरे फोटो ल देख लगा। तो संगवारी हो, ये ब्लॉग ला मैं यहीं पर खतम करथों संगवारी हो, काबर कि ये ब्लॉग बहुत लंबा होत रहिस संगवारी हो। तो एकर नेक्स्ट पार्ट ह कल दूसरा वाले ब्लॉग में आही संगवारी हो, तो ओला जरूर देखो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय।